सनम दूसरा के। बड़ा बढ़िया, बड़ा सुंदर। अभी अभी ओम प्रकाश दीवाना जी से आप लोगों बिरहा सुननी सभे पहलवानी बिरहा रहल, देशभक्ति कहानी रहल, बड़ा सुंदर भाव रहल हो। बड़ा आनंद है आप लोगों के आई, बड़ा बढ़िया बढ़िया धूम तरज के भी आनंद आप लोगों लेनी, डांस के भी आनंद है आप लोगों लेनी। बड़ा बढ़िया दीवाना एक्शन के साथ डांस भी कैलन, बढ़िया गीत रहल। एक बिरहा भैया लोगन के फरमाइश हो, हमारे माता बहन लोगन भी बैठे नहीं, मास्टर कुछ हो जाला बा प्यार भी गजब के चीज होला। इस साला ही ऐसा रोगवे है कि ना ही जिए देवेला ना मरे देवेला। ओम प्रकाश बतौलन कि प्यार करे वाला लड़का हो चाहे लड़की हो, लड़का छोड़ेला तो उतने दर्द होला, लड़की भी छोड़ेले तो उतने दर्द होला। कोनो लड़का कोनो लड़की में बड़ा प्यार रहल, उ लड़किया कहलस कि का हो, दिन भर में 50 बार वीडियो कॉलिंग करत रहल, फोन करत रहल। अब का भई, वो अपने प्रेमी से कहतिया का वादा कहिल से याल बाहो, रोवला से अखिया लाल बाहो। वादा सब कहिल खियाल बाहो, रोवला से अखिया लाल बाहो। कहे जे बा सनम दूसरा के, रोवला से अखिया लाल